दोस्तों खेसारी लाल यादव और ग्लोबल म्यूजिक के मामला में बहुत बड़ अपडेट सामने आवता। जी हाँ, इतना बड़ आरोप लागल बा कि आप सुन लेब तो पूरा हिल जाई, पूरा भोजपुरी इंडस्ट्री हिल जाई। जी हाँ, भोजपुरी के बहुत बड़ कलाकार, कॉमेडी कलाकार बीआईबी विजेंदर एकर आरोप लगौले बाने कि खेसारी लाल यादव के ही बहुत करीबी लोग जौन बा जानबूझ के एग्रीमेंट करावल और ओकरी बीच में 20 से 25 लाख रुपया दलाली खैले बा। विजेंद्र इहो कहने कि वो जल्दी वो आदमी के नाम सार्वजनिक करी हैं, 2-3 दिन में उनके नाम मिल जाई। लेकिन जब से वो ये जानकारी दिल बाने तब से पूरा भोजपुरी इंडस्ट्री हिल गई बा। काहे कि आपके मालूम हुई कि कौने तरह से हाई कोर्ट के डिसीजन के बाद अब पूरी तरह से खेसारी लाल यादव के करियर फंस गई बा। उनकर ग्लोबल म्यूजिक के अलावा दूसर कोनो जगह इसे गाना ना आ पाई और ऐसन काम उनकर भीतर घात कल गई बा। उनके अपने ही टीम के कुछ खास लोग उनके झांसा में रख के और उनके एग्रीमेंट पे साइन करा लिहलस और ओकरी बाद उनके ज़िंदगी के तबाह कर दिहलस।